રાષ્ટ્રપતિને રિપોર્ટ સોંપ્યો છે એક દેશ એક ચૂંટણીને લઈને રાષ્ટ્રપતિને રિપોર્ટ સોંપવામાં આવ્યો જે અઢાર હજાર છસો છવ્વીસ પાના રિપોર્ટ છે જે રાષ્ટ્રપતિને સોંપવામાં આવ્યો છે कोविंद कमिटी ने राष्ट्रपति ने रिपोर्ट सौंपियो छे एक देश एक चुटनी ने लेने आ रिपोर्ट सौंपवामा आवियो छे है और मुझे लगता है वो परिणित में 29 चुनाव के पहले यानी जो 2029 का चुनाव होगा उसमें ये देश एक साथ पंचायत से लेके लोकसभा तक के प्रत्याशियों को वोटिंग कर पाएगा केजरीवाल जी देखिए ऐसा है कि इससे एक तो ऐसा हो गया भारत में चुनाव की व्यवस्था व्यक्ति केंद्रित हो गई है जैसे प्रेसिडेंशियल इलेक्शन में होता है और इसका फायदा एक खास पार्टी को मिल रहा है जो कि भाजपा है क्योंकि अगर विधानसभा और लोकसभा के चुनाव साथ होते हैं तो उसमें देख ही रही हैं आप कि किस तरह से एक चेहरे के आधार पर भाजपा को फायदा होता है और विपक्ष को नुकसान होता है भारत में जो व्यवस्था है वो प्रेसिडेंशियल इलेक्शन की नहीं है लेकिन मुझे यह लगता है कि अभी जो रिपोर्ट आई है इससे कुछ फायदे भी हो सकते हैं कि चुनाव का जो खर्चा और उसके साथ होने वाला कालाधन जो लगता है उसका भी और कुछ समय जो विकास योजनाएं रुक जाती हैं, उनको लेके फायदा होगा लेकिन लोकतंत्र की मजबूती के लिए जरूरी है कि अगर विधानसभाओं को अगर वहां पे बहुमत नहीं रहता है चुनी सरकार को पांच साल तक के लिए या चार साल तक के लिए रोके रखना भी ठीक नहीं होगा इसका भी रास्ता नहीं देखिए यहाँ तक एक देश एक चुनाव भारत के लिए कोई नया नहीं है सड़क तक व्यवस्थाएं चाली थी जारी थी और उसके बाद इंदिरा गांधी ने તો કેન્દ્રીય ગૃહમંત્રી અમિત શાહ પણ ઉપસ્થિત રહ્યા અર્જુન મેઘવાલ ગુલામ ગુલામનબી આઝાદની પણ હાજરી જોવા મળી એક દેશ એક ચૂંટણીને લઈને રિપોર્ટ સોંપવામાં આવ્યો અને આ રિપોર્ટ અઢાર હજાર છસો છવ્વીસ પાનાનો રિપોર્ટ છે જે રાષ્ટ્રપતિને સોંપવામાં આવ્યો છે એક સાથે ચૂંટણીથી જો કરવામાં આવે તો લોકતંત્ર મજબૂત થશે એવું રિપોર્ટમાં કહેવામાં આવ્યું છે બે હજાર ઓગણત્રીસમાં દેશમાં એક સાથે ચૂંટણી યોજવા પણ ભલામણ કરવામાં આવી છે એક દેશ એક ચૂંટણીને લઈને જે રિપોર્ટ સોંપવામાં આવ્યો છે એમાં એવું સ્પષ્ટપણે કહેવામાં આવ્યો છે કે જો દરેક ચૂંટણી એક સાથે જ કરવામાં આવે તો એ લાભદાયી રહેશે એવો રિપોર્ટમાં ખુલાસો થયો છે અને જ્યાં રિપોર્ટ સોંપવામાં આવ્યો તો અર્જુન મેઘવાલ ગુલામનબી આઝાદ જેવો હાજર રહ્યા विशेषाता नीरज पांडे नीरज क्या ज्यादा जानकारी इस रिपोर्ट को लेकर देखिए रिपोर्ट सबमिट कर दी गई है सोलह हजार छह सौ रिपोर्ट सबमिट की गई है राष्ट्रपति को और सबसे बड़ी बात इस रिपोर्ट में यह है की करीब पैतालीस ऐसी पार्टियां हैं सैतालीस ऐसी पार्टियां हैं जिन्होंने अपना अपने सुझाव दिए जिसमें पंद्रह पार्टियों को छोड़कर लगभग सभी पार्टियों ने इस बात के लिए सुझाव दिया है कि एक साथ चुनाव होने चाहिए और इस रिपोर्ट के आधार पर ये भी कहा जा सकता है कि दो का जो लोकसभा तो चुनाव होगा उस लोकसभा चुनाव के साथ ही सभी राज्यों के विधानसभा चुनाव सभी ग्राम पंचायतों के पंचायत समिति के चुनाव जिला पंचायत के चुनाव मतलब तो जितने भी इस देश में चुनाव होते हैं जनप्रतिनिधि जनप्रतिनिधियों के वो सभी चुनाव एक साथ दो तो हजार तो लोकसभा चुनाव के साथ होने वाले हैं तो ये मान लिया जाए दूसरी सबसे तो इंपॉर्टेंट बात यह है कि इस रिपोर्ट में साफ कहा गया है कि जैसे ही अगली लोकसभा गठित होगी यानी कि इस चुनाव के लोकसभा चुनाव के समापन के बाद जब संसद का पहला सत्र होगा उससे पहले ही राष्ट्रपति की तरफ से एक अधिसूचना जारी होगी और वो अधिसूचना ये होगी कि दो का लोकसभा चुनाव के साथ ही सभी चुनाव होंगे तो अब तो ये मान लिया जाए कि ये रिपोर्ट उस चुनाव का आधार है આને વાલે સમય પર લોકસભા ચૂંટણી ઓર દેશ કે સભી ચૂંટણી એક સાથ હોને વાલે હૈ જી જી ધન્યવાદ નીરજ આપકા જાનકારી કે લિયે તો 2029 માં દરેક ચૂંટણીઓ એક સાથે થાય એવું આ રિપોર્ટ પ્રમાણે કહી શકાય ખરા કારણ કે જે રિપોર્ટ સોંપવામાં આવ્યો છે માં આ બાબત સ્પષ્ટપણે લખવામાં આવી છે એક દેશ એક ચૂંટણી જિલ્લા પંચાયત તાલુકા પંચાયત વિધાનસભા ની હોય કે પછી લોકસભા ની દરેક ચૂંટણી એક સાથે કરવામાં આવે તો દેશને ફાયદો થઈ શકે એવો ઉલ્લેખ આ રિપોર્ટમાં કરાયો છે